टेटका हे गिरगिट। कोन पट ला देखो, देख डारबे। आई, तोर भाटो आगे का? रायपुर ले? हाँ। अब्बड़ दिन में आइस का? 3 महीना बाद आए भुलना टिट्टी। 3 महीना बाद? हाँ। त जा न भीतरी में गोठियाहू। हाँ। जा, अब्बड़ दिन में आए, भीतरी में गोठियाहू, मोला बलाथे अंधरी हे। हत रे गधा, तोर बर त अब्बड़ अकन खउवा खजानी लाहे गा। खउवा? हाँ। त ओला मैं कते पेट में खाहूँ दीदी? आई? एकर मारे मोला कहीं खाय ल बने ना पिए ला। सुते रथों तलथे ल बने ल कलथे ला छेम देथे, ये परेशानी हे। हत रे गधा, हाँ। तोला तो गैस होय रे गैस। गैस? हाँ। एमे चाय नाश्ता बन जाही का? ओ दुकान में जाबे, उइदे में, अउ जगजीवन लेके घोर के पी डारबे। काला लेहूँ? जगजीवन। जलजीरा जगजीवन कथे। सिरे भुला जथों। जगजीवन अउ जलजीरा। हाँ, जलजीरा भाई, अउ तोर बर तोर भाटो लाने हे। त ये का हे? खंबा, खंबा। अतरी बड़े खंबा का टीप में चघही वा? जुगाड़, जुगाड़। माने दारू? हाँ, वो भी शोले, शोले। या! फिर मैं भी डोले, डोले करूंगा। हाँ। हाँ। तइसे का? कइसे? काबर कि जब के तोर भाटो आइस हे, हाँ। मोला देतेच गिस, अउ मैं खातेच गेंव। इतना खाए हो? अरे, मार खाएंव, मार खाएंव, मार खाएंव भाई। काश ओ जगह महूँ रतेंव दीदी। हाँ भाई। महूँ कोका कोला खातेंव। हाँ गा। कांच के खातेंव। हाँ भाई। हाँ। तइसे का? कइसे? काबर कि मोला ए घर कइसे तो मोला एकदम पिठाय कस लगे रे। काबर? खउवा खजानी के मारे रे। हाँ, हाँ। एकदम कइसे तो जा तोर भाटो ल मांगबे, हाँ। अउ तहूँ भीतरी में जाके मार खाबे, मार खाबे, मार खाबे। हाँ। फेर मोर नाम मत लेबे रे दादा। काबर? कइसे पेट ह गुड़मुड़, गुड़मुड़ करथे रे। त शौचालय तो नहीं हे, सीधा खेत डहर जाय पारे। जा, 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 जा। अब मैं जाहूँ भाटो करा, मैं कोका कोला खउवा खाहूँ। चल रे। कहाँ गिस भाटो? पठवा म चघ गे का गा? या, पीछू डाहन बइठे डरपोकना। पाँव परत हों भाटो, खउवा दे। खुश रह रे। आज ले तोर आदत नइ गे हे। का रे? रटाक ले मारे के। मारते त तोर दीदी ल कहिते का, तोर भुन्नाटी भाई ले भेजबे कहिके कहिते रे। नहीं बताइस हे, अउ तोला दारू लाने कथे। अरे एक से एक नात तक ते सुने नहीं हस, ना देखे नहीं हस, ना पिए नहीं हस बाबू। अउ डिस्पोजल पानी। कोई चीज जाके बाहर से लाए के जरूरत नहीं है, ए टू जेड है मोर पास में। चल जल्दी पैक बना। लेकिन एक ठन प्रश्न है। हाँ? ओ प्रश्न के तोला उत्तर देना है। के ठन? एक ठन। त ते मोला डर्राथस का? वाह। त का एक ठन पूछथस यार? पूछथस ते 15-20 ठन पूछ। मैं पूरा सप्लीमेंट याद हों भाटो। अइसे ना? हाँ। ये तो समय बताही बाबू। समय नहीं बताय, मैं बताहूँ मैं। ले ठीक है। चंदा अंजोरी कहाँ है? जो पूछना है पूछ। तोर भांची भांचा हा कहाँ है? अरे मत डर्रा ना यार। ए ह मोर प्रश्न हरे। हाँ? प्रश्न हरे हा। लोग लइका मन कहाँ हे? प्रश्न है। एकर उत्तर चाहिए? उत्तर चाहिए। ते 5 मिनट रुक, मैं 10 मिनट में आत हूँ। वाह। चल डिग्गी हो डिग्गी। अब्बड़ गोड़ हाथ पिरात भाई। त मैं तोर बर सिरप लाहूँ। का? हेम पुष्पा। हाँ। मोला ये बता, हाँ। लोग लइका मन कहाँ हे? त मैं ला पूछत हूँ रे। मैं ओला पूछ आ, तोला मैं का समझे रहे हूँ? कहीं नहीं तोर बर बिहाव ला करहूँ, एक आध कनी जमीन जायदाद देहूँ, आज मोर तीर में राखहूँ कहिके, लेकिन मोर तीर में राखे के का, एक जगह में राखे के लायक नहीं। अब तोला मुँह ठू बता दूँ। कहाँ भागबे? एक कजऊ टोपिया। कहाँ भागबे? तोर कुदा कुदा के निमार तो देखबे। नहीं तो मारथस तो मारथस, शरीर देख। ए, ए, तुंहरे पेरा ल खात हूँ। दीदी। ए राक्षस रे घेकरा। नहीं भाटो। दीदी डाहथस कि भाई भाटो डाहथस रे? भाटो, बहुत बड़े समस्या रिहिस मोर ऊपर जी। रटाक ले मारे, फट ले फूटिस, मोला हल्का लागिस भाटो। तोला हल्का लागिस। हल्का लागिस। लेकिन आज मोर दिल के दू ठन करेजा के टुकड़ा ला अलग कर दे। आज मोला कितना दुख तकलीफ होथे, तेला मैं जानहूँ। ते जान। पीछे देखो, पीछे तो देख। ए दाई, तभी ना बतात हस दोगला। त मैं बने बताओं का? का? पीछे देखो, पीछे तो देखो। ते ह मोर जतिक चीज बस हे, ओ पूरा चीज ला दे, मोर शर्ट ला घला दे। ए घर में तुमन ला होरा नहीं, बतात हों। कते शर्ट ल देहूं? ये मोर कमीज हे रे। नहीं तो आधी का आधा, आधा रात के देहूं। आधा रात वाले बात नहीं हे, मोर कमीज देना माने अभी देना हे। कोई ऊपर कोई रहम नहीं करों अभी। नहीं गा, अधिक अधिक बेर चघही त देहूं। मैं तोर हिसाब से नहीं चलों, देना हे कि नहीं देना हे रे? त अतिक बार त मारबे, तोर कमीज ला पहन के रहे रहूं मैं। अरे हाँ बे, वो सूत ला तक नहीं। अरे हाँ, महूं नहीं पहनों। तोर घर अरे महूं नहीं देवों कमीज ला। तोर घर में मैं एक बार चीज बस हे, सब ला बोल दे। तोर घर में थूके घलो नहीं। अरे महूं नहीं राखों। महूं नहीं राखों। ए मोर कमीज रे। भले चिरा जाए, कोतनी बनाहूं बाबू, फेर नहीं देवों। दे रे, मोर कमीज ला दे, जब चिरा घला जाए, कोतनी बनाहूं, इहां बतात हों। महूं देहूं तोर कमीज ला जी छुट्टा। हाँ, मैं ह मार खाहूं, तुम बाजा बजा। अरे पागल हो, एकरे बर पैसा दे हे तुमला। अरे ए भुन्नाटी। काय समधी? अरे खाल्हे डहन काला पहिन रहे हस, फेर ऊपर डहन काला पहिन रहे हस? एला कथस? हाँ, हाँ। नहीं त काली दिन म नाचा नाचेन नहीं, कपड़ा लेके घर में सुखो देंव, कहाँ सूखा यार, फेर नाचे ला आएन ते। ते डोकी दाई छाल पहने भगवान, लेकिन मैं हवा पानी मोला ठीक लगत हे कहूँ। त वो बने जे, फेर ऊपर डहन घला धोखा खा गे भैया। काला? त देख तो छाती ले तोर। नहीं त एक ठन कमीज तेरी तुहुल मांग रही जी छुट्टा। त काला पहनहूं, बने ल पहने हों भी। अरे वो धोखा खा गे, तोर छाती देख तो पहली। काला? छाती देख। नहीं त मोर छाती में का खोखमा फूल फूले बे। बेशरम के फूल फूले रे साले। देख ऐसे करके। नहीं त मोर छाती में का हीरा मोती लटके बे। ईमान से कहा, टूरा टूरा मन ला उठे ल कहूं बता दे, ना पक्का मुसेट मुसेट के मारही तोला। कोन ह उठही? ये बस मार भाई, देख। तुहर बा अकेला लंबू देशमुख का भी अभी फोन लगाओं का ओला? तुहर चटनी बना दिही बाबू। चल देख बे। नहीं ते मोर छाती में का बनियत ला लगा दे, वही कथों। देख ऐसे करके देख। भाग बे, पागल हो। ईमान से डर तो यार साले। अरे दादा रे, रहा बड़ा देखन दे का हे। आई, कैसे होगे गा? रुक न गो, कोचकन दे। आए? त काबर नांडा ला पहनता ता अंधरा नहीं तो? भाई के दई काटा पिन घला भुला गेन गो। त ते कैसे खरा गो दई, गो दई कथस ता गा? हाँ, मोर लैंग्वेज चेंज होगे का? तो लैंग्वेज चेंज नहीं भाई, ते पूरा चेंज होगे गा। मैं कते म गिनती हूँ? हाँ? अब ये डहा के मन सब जान डरिन, 1 रुपया के ऊपर 4 आना नहीं मिले। तुमला मोहना मानपुर चौकी डहा जा, उही डहा तुहर जिंदगी चलही। हाँ, झोरा धरे बाबे। वो अरे झोरा वाले, अतिक मोर करा कमी नहीं हे बाबू, भगवान के दे हवे मोर पास में। तुमला ये घर में होना नहीं रे, तुहर थोथना ला टोरहूं बतात हों। अउ कोई दोबारा आए के प्रयास करहू नहीं, त तुहर गोड़े हाथ ला टोरहूं बतात हों। नहीं, अतिक मार खाक मैं तुहर घर हूँ। अब कैसे करबो भाई? वो तो नीच राखो कथे गा। जा ना, माफी मांग ना ते हो। मोला डर लागथे भाई। कते मोला डर रही कहा तुम्हें? आई नहीं डरस गा। मैं नहीं डर रहा हूँ। हाँ गा। पुष्पा राज किसी के सामने झुकेगा नहीं साला। वाह रे पुष्पा राज वाले। कैसे पुष्पा राज? तोर हवा निकल गे भाई। चल ना भाई, एक घाव माफी मांग दे प्लीज, एक घाव तो मोर बनौकी ल बना दे गा। हाँ। ए घर में दोबारा आओ, आखिर में तुहर जाने निकलही बतात हों। जीना खाना हे त तुहर मोहला मानपुर डहा जाओ। नहीं, त मोला राख के का कर डारबे ते? अरे तोला नहीं राखों, महूं नहीं राखों, काबर राखों दोनों झन ला? दीदी ला? अरे दीदी नहीं तो कोई ला नहीं राखों। ते कैसे दीदी कहा? मोर दीदी हे का? अरे तोर दीदी ला कहात हों पागल। त ओला नहीं राखस? हाँ, त बांटा दे। हाँ, हाँ, ना रे। हाँ, ना, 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 ये ना रे। बांटने वाला होथस कोन रे? मैं? हाँ? मैं ग्राम सभा का अध्यक्ष हूँ। एकर थोथना ल देखे हो? जब तक गांव के पटेल, पांच झन सियान नहीं बैठे पंच, तब तक कोई बंटवारा नहीं होय। कैसे बांटथे तेला मैं अकेला बांट देहूं। तेला बांट के बता, मैं देखे के काम करत। तोर 20 एकड़ खेत हे, तेमे 18 एकड़ धान हे, धान बोथस, डोली खार। त वो दीदी के बांच गे 2 एकड़ भर्री, बना खड़ा रबे तोरे जा। हाँ, बने लगे हे भाई, एक नंबर भाई। अरे मारहूं चेथी ला, भंग ले कपड़ा ल उघारथे पगली। अड़िक मड़िक ईंटा नी पथरा नी चपक देथे। ओ ईंटा पथरा में नी चपका, ओला तिही ऊपर ले चपक। ये तोर खेत के बांटा होगे, तोर घर के बांटा करहूं अभी। ले ना बांट के बता, मैं देखे के काम करत हूँ। आवास सहित पांच खोली के बना ढलई वाले, त वो दीदी के बांच गे दू खोली खपरा वाले, जेमे पानी चो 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 चूथे, तोरे जा। हाँ, बने लगे हे भाई, एक नंबर भाई। मुसेट देहूं मैं। बिल्कुल चुप, आगे से ऊं, ना पाछे से पूं। एड़ा ते हा तू, वाह रे सम्मेलन कवि वाले, बने जमात हस। ये तोर खेत के, तोर घर के बांटा होगे। हाँ। का बात करे? तोरो दू बांटा करहूं। कते हे बांटथे दू आदमी ला रे, मनखे ला दू बार काटबे बीच वाले रे। मैं बांट देहूं। कैसे बांटथे तेला मैं देखथों। हाँ, ए तोर बोर्री नहीं, बोर्री, बोर्री कनिहा गा। हाँ, ते कनिहा के ऊपर हा तोरे। ए कनिहा के ऊपर तोरे, बांच गे खाल्हे डा, पूरा दीदी के। वाकई में अबे दोबारा आए हो। ते समझ जा, तुंहर अब लाश मिलही, आखिरी चेतावनी। नी राखों, नी राखों, नी राखों रे। नी राखस। त तोला का लगथे? नहीं, ज्यादा जिद अच्छा नोहे गा। वाह, त तोर हिसाब से मैं चलहूं रे। त नी राखस। केहे ना तीन घाव नी राखों, नी राखों कहिके। मत राख। त मोला कोन राखही भाई? वो नी राखे त मत राखे हो। त मोला कोन राखही रे? मैं राखहूं, चल। चल। सीट ले रहा है अब, जा। चलो। देखिए संगवारी हो, तरिया जाओ। आज मोर लइका मन महतारी बर कितना ललायत रहिन, कितना विश्वास रहिस हे कि महतारी आतिस, हमला सीने से लगातिस, अपन अचरा में छुपातिस, मया दुलार अउ प्यार ला देतिस, अइसे सोचे रहिन संगवारी हो। लेकिन आज मोर लइका मन दुख तकलीफ के सिवाय कुछ नहीं मिलिस। आज मोर लइका मन ला घर से निकाला कर दिस। आज मोर लइका मन कहाँ हावे, काला खाथे, काला पियथे। आज उकर सुख बर मैं का का नहीं करे, लेकिन दुख के सिवाय कुछ नहीं मिलिस संगवारी। आ जाओ बेटा, तुमन आ जाओ रे। अरे सुख बर मैं तो बिहाव करेंव गा, सुख बर मैं तो बिहाव करेंव गा, अपन हाथ म घाव करेंव गा। सुख बर मैं तो बिहाव करेंव गा, अपन हाथ म घाव। पानी कस बइला नंदा गे बिला के, चारों मुड़ा ले नंदा गे। पानी कस बइला नंदा गे बिला के, चारों मुड़ा ले नंदा गे। तुमन आ जाओ बेटा, आज तुमला बार बार समझाए पर कोई बात नहीं माने। आज देखे माँ के ममता, माँ के दुलार, माँ के प्यार में बहुत समझाए के प्रयास करे, पर मोर बात ला नहीं माने वो जोड़ी। तुमन आ जाओ बेटा, तुमन आ जाओ। तुमन आ जाओ बेटा, तुमन आ जाओ मेरी, आ जाओ बेटा, तुमन आ जाओ बेटा। बाबूजी, पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह नोनी। पाँव परत बाबूजी। खुशी रहो दमाद। बाबूजी, पाँव परत हँव बाबू। खुशी रह बेटा, मोर सीने से लगा जा मोला। बाबूजी। हाँ जोरी। आज बाबूजी, तोर गैर हाजिरी से बाबूजी, आज मैं चंदा के विदा ला कर देहूँ बाबूजी। हाँ बेटा। आज चंदा बन यहाँ लेगिस बाबूजी, अउ आज मोर आँखी के इलाज ला कर दिस बाबूजी। वाह रे लइका, आज मैं जे चीज ला करना चाहत रहेंव, वो चीज ला आज दमाद करिस। आज तोर आँखी देखिस बेटा, ते दुनिया ला देखत हस। आज वो दमाद के मैं जतिक तारीफ करँव, ओतिक कम हे। लेकिन सुनत हस अंजोरी, काय बात? आज तोर लालसा रिहिस, विश्वास रिहिस कि महतारी आतिस, मोला सीने से लगातिस, अपन अचरा में छुपातिस, मया दुलार अउ प्यार ला देतिस, अइसे कहिके सोचे रहे अंजोरी। हाँ बाबूजी। लेकिन दुख तकलीफ के सिवाय तोला कुछ नहीं मिलिस बेटा। लेकिन आज वो हत्यारिन ह जइसे कर्म करिस, वइसे वहू ला फल मिलिस। आज वहू ला घर से निकाल देंव अंजोरी। बाबूजी। हाँ। ते का बोलत हस बाबूजी? सही बात ला कहत हँव बेटा। नहीं बाबूजी, अरे गलती तो बड़े बड़े से होथे बाबूजी, ते माँ ला घर से निकाल देहूँ कहत हस बाबूजी, ते अच्छा नहीं करे बाबूजी। वाह रे लइका, आज इतना दुख तकलीफ खाए के बावजूद ते कहत हस कि महतारी ला ते निकाल दे कहिके, लेकिन आज वो महतारी हे वाकई में घर में जरा भी थोड़ा सा प्यार होही, रहम होही बेटा, आज नहीं तो काली जरूर आही अंजोरी। हाँ बाबूजी। मोला माफ कर दे राजा, मोला माफ कर दे जोड़ी। मैं दूसरा के बुध में आके गलती ला कर डारेंव राजा। होगे ना, उही उही ला बोलथस। आज मैं तोर चरण के कसम खा के कहत हँव जोड़ी, तोर घर ले मरे मुर्दा निकलहूँ, फेर जियत नहीं निकलों राजा। आज इही चीज ला तोला सोचना रहिस हे शांति। आज परिवार का होथे, लोग लइका का होथे, गांव का होथे। आज देखे एक बार परिणाम, आज मोर लइका मन कहिन महतारी आतिस, अपन सीने से लगातिस, प्यार दुलार देतिस कहिके। आज मोर लइका मन घर से निकाल कर दे साथ। आज महूँ ह तोला घर से निकाल देंव, त तोर उमर में का अंतर रह जाही? हाँ, इला सोचना हे गा। हाँ, एकरे ले सीखो, एकर कर ट्रेनिंग करे ल जाहू रोज के आधा घंटा। वाह रे अक्कल के ठेकेदार विशेषज्ञ। आज तोला बार बार समझाएंव पर मोर बात ला नहीं माने। आखिर बेइज्जती काकर होइस शांति? आज मोर स्वर्ग जइसे घर ला उजाड़ दे। आज मोर नाम जगह जगह चलत रहिस, बदनाम कर दे। आज मोला माफी मांगत हस? अरे माफी मैं का दूं? ए चार समाज गंगा बइठे हे, ओकर से माफी होही तो मोर तरफ से माफी हे। हेमला। देखो दाई ददा भाई बहनी हो। देखो, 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 देखो। मैं जइसन गलती करेंव वइसन गलती तुमन झन करहू। अपन बहन बेटी समझ के मोला माफ कर दुहू। तुहर पाँव ला परत हों मोर दाई ददा भाई बहनी हो। दई गरल परबे, मन तोर पूरा ससुर हे। अब मेरा क्या होगा रे कालिया? अई फुन्नाटी। ओए। तोर भांटो दयालु हे, मोला माफ कर दिस गा। त तोर बर दयालु होहीच वो, काबर तुहर बना ले मोर कोई धरवट नहीं हे। जान भाई, एक घाव माफी मांग के देख ले, तोर भांटो शायद माफ कर दिस, ते माफ कर दिस गा। ते कइसे कहे तहन तोला माफ करिस? मोला माफ कर दे राजा, मोला माफ कर दे जोड़ी। हाँ। आई बात ला सुन तो रे। मोला माफ कर दे राजा, मोला माफ कर अरे ये! तोर दीदी के पति जोड़ी राजा, तोरो पति जोड़ी राजा रे। ओसने कबे भी नहीं। काली हुआ बुद्धि। ते तो मोर पूरा बात ला नहीं सुनेस रे, तेकरे सेती तो कथे भाई, मोटा आदमी, मोटा दिमाग। अउ तोर जइसे बिलई के कतिक दिमाग। नहीं, ते मोर भांटो, मोला माफ कर दे भांटो। अरे मैं का माफी देहूं तोला? आज ये चार समाज गंगा बइठे हे, एमला माफी मांग। कोन ला? ये बइठे हे ते मन ला। त मैं एकर छानी खपरा ल फोड़े हों गा, एमला माफी मांगहूं? त एमला माफी नहीं मांगस, त ऊपर जाके माफी मांगबे। इहां कइसे चढ़हूं मैं? ऑटोमेटिक चढ़े ला लागथे बाबू, राम नाम सत्य है। नहीं, वो गलत मैं इनसे माफी मांग डारहूं। मैं जइसन गलती करे हों वइसन गलती मत करहू मोर दाई ददा हो। आहो, मैं एकर 50,000 देखे हों नहीं देखे हों, मोर आंखी कान टेटरेंग ले होगे गा। काबर कोढ़िया आदमी फट ले पइसा मिल जाही, कोन कमा ल जाही? त मैं जइसन गलती करे हों वइसन गलती मत करहू, मैं तुहर पांव परत हों। नहीं, ये मन उधर जाथे, इकरा ले परत। देखे अंजोरी, आज हमर स्वर्ग जइसे घर उजड़ गे बेटा, आज मोर नाम ह जगह जगह चलत हे, बदनाम होगे। आज हमर ऊपर कितना दुख होय हे बेटा, लेकिन आज वो दुख ला धर के गठरी मोटरी बांध के रखबो तो हमर जिंदगी चलने वाला नहीं हे, होने वाला नहीं। आदमी वास्तव में हमर पिछड़े के कारण का हे? कोई आदमी अच्छा कमा लेथे दू चार पइसा, तो हमन ओकर बर जले के प्रयास करथन, हमन मुकाबला नहीं कर पान। हमला जीवन में संघर्ष करना हे, हमर जिंदगी में उतार चढ़ाव आते रथे बेटा, अउ मंजिल तक पही वही, संघर्ष करही ते पही बेटा। आज ये घर ला हमन हा फिर से स्वर्ग से सुंदर बनाए के प्रयास करन अंजोरी। चलो बाबूजी। चलो बेटा। चलो संगी जीने में कमाबो गा, करम कुल में। चल संगी जीने में कमाबो गा, करम कुल में। पथरा मा पानी ओगरबो, भुइयां मा सोना उपजाबो। पथरा मा पानी ओगरबो, भुइयां मा